किनारे माथे टिटोड़ो टिटोड़ी, टिटोड़ी है आपरा अंडा दिया। अरे। टिटोड़े टिटोड़ी ने कह्यो। खमा। कि तू अठे अंडा दे। अरे। समुद्र कदी सोळ मारी नी। हाँ। तो आपणा ए बसिया फेंक दई। उण टाइम टिटोड़ी की समुद्र री हिम्मत। अरे। आपणा बच्चा ले जावे। हाँ। पण समुद्र तो कायदो है। खमा। समुद्र 15 दिन चढ़ाई करे और 15 दिन समुद्र घटिया करे। अरे। समुद्र चढ़ाई करी। खमा। और उण टिटोड़ी रा अंडा समुद्र तळिये ले गयो। अरे। जब वे क्रोधित हुआ। खमा। री आई। अरे। आपरा ए समाज ने बुलायो। हाँ। तो कीकर करो के समुद्र अन्याय कियो। अरे। जो कि इने हुको दो। हाँ। अब थे जरो वे जीवड़ा। अरे। पाणी में भीन पाछा रेत में अळेठ परा पाछा जावे, वा पाणी में भळे भीने भळे कितनी सिपटी भरी रेत जावे समुद्र। अरे। हमें यूं समुद्र हुके? हुके कोनी। पण आपणे केवत है। अरे। बूढ़ियों री हाथ हूँ हाथ नेड़ो वे, पग हूँ पग नेड़ो वे। अरे। वे कोई? खमा। तो टिटोड़े टिटोड़ी विचार करियो। अरे। कि आपणे नजदीकी री हाँ। पंखेरू है। अरे। वोने बुलाओ। बुलाओ। आपणो सहयोग करी, आपणी मदद करी। करी। उड़ण वाळा पक्षी है नी। खमा। जको री 10 लाख तरह री जाति। अरे। आपे तो कोई मोरियो, कबूतर एड़ा नाम जाणता ही होला। हाँ। लेकिन 10 लाख तरह री जाति है उड़ण वाळा पक्षी। अरे। वोने बुलाया। खमा। 10 लाख तरह रा प्रकार रा जीव उड़ण वाळा पक्षी उठे आया। अरे। पण वे पक्षी भेळा होन के, अरे। कि भाई मैं थारो सहयोग करूं, थारी मदद तो करूं। अरे। पण मोरी एक धणी माथे कोई धणी वे कोनी। हाँ। मोरी धणी है। अरे। मोरा राजा है। हाँ। वोने पूछो। खमा। वे कही तो मैं थारी मदद करो। वे कहे तो पूछो, थारे राजा ने बुलाओ। अरे। पक्षियों रा राजा है कुण? गरुड़ राजा। गरुड़ भगवान। अरे। और गरुड़ जी भगवान है, वे विष्णु भगवान री सवारी है। खमा। गरुड़ जी आया। अरे। समुद्र बुलाया। हाँ। गरुड़ जी ने के थोड़ा अठीने आजो। अरे। के काई? के अठी आओ, थोरे कहणे में पंखेरू। अरे। अन मारे कने हीरा पन्ना थे को जगह घणे। हाँ, धन माया। थने देऊं। अरे। अन थोरे कहणे में ना रिश्वत बेटी पहला ही आल दे। हाँ। उण टाइम में गरुड़ जी विचार कियो। अरे। आपणे बिगर तो भगवान विष्णु रे ही हाले कोनी। हाले कोनी। गरुड़ जी जान पक्षियों री सभा में कह्यो, थाने ओड़ो ऊंधो किणे बुद्धि दीनी, ऊंधी किणे हमज दीनी? अरे। के केड़ी? हाँ। अरे जेठ वैशाख रो महीनो हुवे कोने, कोई मिनख तो पाणी री प्याऊ लगावे। लगावे। अन थे यूं पाणी हुको। अरे। पक्षी देख्यो, ओ बेटो रिश्वतखोर। हाँ, मिली ना आया। पक्षी सारा ही इकट्ठा हो। अरे। और कह्यो है गरुड़ जी ने के मोने राजा री जरूरत है कोनी। अन्याय।